पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? मोर मन झूमे, मोर तन झूमे। मोर दाई बहू बनिच जाही रे। हाँ, हाँ, ले चल, ठीक से रखा। अबे साला हो, तुमन का करत? जल्दी जल्दी करो ना बे, खाबो सुनिया हो का? हाँ, मालिक, हाँ, मालिक। बासी खाए के बेरा हो गया यार, भूख लागे। अबे साला हो, तुमन का करत? कोन ला केहस रे? तोला केहेंव बे। अबे तो दिखत नहीं का? कहीं खड़ा है? जंगल तुम्हार बाप के? हाँ, तोर बाप के? हाँ, मोर बाप के। यहू जगह मोर कका के। अबे साला हो, तुम्हार बाप पुरखा तुम्हार जिंदगी में एको ठन पेड़ लगाओ, यहाँ हजारों ठन पेड़ काटत हो। अबे चुप साला, हम जंगल का पैसा दियो, रोकड़ा, रोकड़ा। फोकट में नहीं काट रहा। तोर माँ की पाँव परा। अबे साला। मारो साला, इतना मारो कि हमको दोबारा परेशान मत कर सके। छाती कुरवा ले सागे रे। हरियाली ला काट के कैसे होही जिंदगी के निस्तारी। एक बाप के औलाद हो, ठीक है, रहू साला हो, भागू मत। मोर भाई ल बला के लात। आन दे साला तोर भाई ला, तोरे के सुहुल मारबो। तुम पे काटो रे। हाँ माँ, एक बात पूछूं? हाँ, पूछ ना बेटा। ये वहाँ हमर हरदोई जंगल ला काटबो कहत हे, सही बात हे? हाँ, कहत तो हे बेटा, लेकिन सुन ना, हमर हरदोई जंगल ला ना, काटे से बचाना कोई भी हालत में। काटही त काटन दे ना, वो हमन ला का हे। चुप रे रोगहा। ये तो काटन दे कहत हे। ये हसदेव जंगल एक खाली जंगल नो हे, ये हमर छत्तीसगढ़ के धरोहर हे, ये हमर छत्तीसगढ़ के पहचान हे। देख बेटा, ये हमर हसदेव जंगल में विभिन्न प्रकार के पेड़ पौधा रथे। ओसने ही हमर छत्तीसगढ़ में विभिन्न प्रकार जनजाति आदि समाज के आदमी मन रथे। तभे तो कथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। देख बेटा, ये जंगल ला बचाए बर चाहे तो जान भले ही चले जाए, तेहा पाछे मत हटबे, तेहा हमर हसदेव जंगल ला बचा के रबे। दाई, मैं तोर किरिया खा के कहत हूँ, चाहे मोर जान भले नहीं चले, लेकिन ये मोर हंसते खेलते जे ये हसदेव जंगल बचा के आन दे सारा बेटा मन। अगर ये हमर हसदेव जंगल नजर उठा के देखही, कुटी कुटी काट के गंगा में बहा दूँ सारा मन। हिम्मत न हार, दिल छोटा मत कर। बादशाह की जान है तो रो या ना। आगे हे नहीं, आगे सारा बेटा मन हमर हसदेव गांव के जंगल रुख मन ला काटत। जा भाई, जाबो। चल दो सारा। History tells us. The powerful people. आगे सारा बेटा हो, जइसने तुमन पेड़ ला काटे रहे हो, वइसने अब तुमन ला काटही हो। मारो साला ला। छाती कुरवा ले सागे रे। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर। हसदेव जंगल को कटने नहीं दूंगा रे साला। अबे ते हमर काम में दखल अंदाजी मत कर। अबे वो सारा बेटा हो, तुमन तो एक छत्तीसगढ़िया हरो का रे, जबकि तुमन खुद ए चीज ला मना करथो, लेकिन तुही मन रुख काटे ला आगे हो। एती देख बेटा, एती, हम सरकार से हसदेव जंगल काटे के परमिशन ले चुके हैं। अबे ऐसे कैसे परमिशन मिल जाही बे? हमर कका अभी जिंदा हे रे। अबे ते फालतू बात मत कर, ये परमिशन देने वाला तोर कका च हरे। अबे ऐसे कैसे परमिशन मिल जाही? काकरो बाप के राज हे का? वो हमर बनाए कका हे। अबे ते फालतू बात मत कर, जा साले तोर कका ल पूछ के आ, हमन ला रुख काटन दे। लगथे तुमन ऐसे नहीं मान, तुमन लातों के भूत बातों से नहीं मान। अबे एती आ, ए सारा ल मारो। हम बैठे। आओ ना रे सारा हो, डर्रागो का? अबे एती आ रे, टंगिया ल दे। The powerful people. Powerful places. साले जतना बेर ले आ रही, ततना बेर ले मार दूं, काट दूं, बात करत रही। 2 मिनट में फड़फड़ा गे। मार रे साले ला। अब तो ए हसदेव जंगल ला राख करके छोड़बो। जिसने भी ये सोचा कि मैं डर गया, वो साला अर्थी पे अपने घर गया। लइका, छत्तीसगढ़ के लइका। ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो सिर्फ परवरदिगार से। History tells us. Hasdeo जंगल जे नजर उठा के देखही, ओकर घेंच अइसने कट जाही। मैं सिर्फ तेरा महबूब, तू मेरी महबूबा, मुझे चाहेगी बड़ा खूब मेरी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमारे संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से हमन आप मन ला एक छोटे से संदेश देना चाहथन। जैसे कि अभी चलत हे संगवारी हो, हसदेव जंगल ला काटे के नाम। संगवारी हो, सरकार खुद बोलथे पेड़ बचाओ, सृष्टि सजाओ, तो फिर सरकार ह काबर ये रुख रई जंगल झाड़ी कटवात हे? तो संगवारी हो, हमन ये वीडियो के माध्यम से यही चीज आप मन ला बताना चाहत हन कि ऐसे पेड़ पौधा ला काटना अच्छा बात नोहे। और तो फिर संगवारी हो, अगर छत्तीसगढ़ सरकार ह ये रुख रई ला कटवाना बंद नहीं करही, तो फिर हमर छत्तीसगढ़ के आदमी मन तो घलो टंगिया बसला वाला हरे, है ना संगवारी? तो फिर संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से यही आप मन से छोटे से संदेश देना चाहत रहेन। और संगवारी हो, अगर मोर से कोई भी गलती हो होही, तेला आप मन अपन छोटे भाई समझ के माफ कर दो। और फिर संगवारी हो, वीडियो में कहीं भी आप मन ला जरा से भी खराब लगिस होही, तो फिर आप मन हमन ला अपन छोटे भाई समझ के माफ कर दो। संगवारी हो, वीडियो बहुत लंबा रहिसे और कुछ कुछ शूटिंग थोड़ा फेल खा गे, तो ओला हमन लंबा नहीं कर पाहन, ओला शॉर्ट में बनाहन। और बस संगवारी हो, बस ऐसे ही आप मन के अघार मया दुलार आशीर्वाद बनाए रखो और मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में बहुत जल्द। जय जोहार।